अब हमर साथ में हे फिल्म के कलाकार और कहा जाए ये फिल्म के कोरियोग्राफर, डांसर जो भी हे। भाई, आप मन के नाम का हे? प्रीतम सिंह। एला पकड़ते हो थोड़ा। हाँ, ठीक से बात होही। मोर नाम हे प्रीतम सिंह। मैं हा गाना के कोरियोग्राफ किए हूँ, जीना है तो पीना है, और एक रोमांटिक सॉन्ग घलो मैं हा करे हूँ। जी। दबा बल्लू के कोरियोग्राफी घलो मैं हा करे हूँ। जी, जी, जी। मोला तो बहुत मजा आइस। मूवी से एक्सपेक्ट करे रहे हूँ मैं हा, तो देखे हूँ कि मूवी कतना अच्छा बनाए रहिस भैया। जी। और जैसे कि हमन एक्सपेक्ट करे हन कि इमोशंस रही और एक मैसेज घलो दे हे समाज ला, त हमन चाहत रहन कि एक बार पब्लिक अच्छा रिस्पॉन्स देही। और हमन चाहत रहन कि एक अच्छा मैसेज के थ्रू चालू करे रहन कि हॉस्पिटल बनाही हमर प्रोड्यूसर सर महेंद्र भैया। जी। और अरविंद भैया घलो उस चीज़ में 100% दीस, रात रात भर एमन जाके प्रमोशन करिस मूवी ला, तो बहुत अच्छा मूवी हे। आप ला रिक्वेस्ट करत हूँ पूरा जनता ला कि जरूर जाके देखो। जी, जी। मूवी ला प्यार देहू, स्नेह देहू, काबर के हॉस्पिटल बनाए के सपना हे भैया के, आप मन घलो हे, तो जनता के सपोर्ट के बगैर नहीं बनही। जी, बिल्कुल। तो बिल्कुल हमन चाहथन कि आप मन आहू, मूवी देखू और मूवी ला मया दुलार देहू। जी, जी। जय जोहार। अच्छा सर, आप मन ये फिल्म में काम करे हो, हमन देखे हन, और साथ में दूल्हा बने रहो आप मन, कैसे लगिस आप मन ला अनुभव, कैसे, थोड़ा बताते हो? सबसे पहली तो हमन ला प्यार देवइया मन ला जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। हमन ला तो बहुत अच्छा लगिस भाई मूवी में, है ना? जी। और पब्लिक के इतना प्यार देख के, हमन तो पहली बार इतना प्यार देखे हन पब्लिक के। जी, जी। एकदम दिल गदगद हो गए हे। आगे चल के अउ चाहत हन कि हमन ला इसने प्यार मिले। पूरा टीम बहुत मेहनत करे हे, एकदम रात रात के जाके प्रमोशन करे हे, हर चीज़ करे हे, हर मंदिर, मस्जिद, दुआरी, हर जगह जाए हे, मतलब समझ सकते हो, है ना? तो वही है, काम भी सबके बहुत बढ़िया है, सब चीज़ अच्छा है। और हमन पब्लिक से यही अपील करत हन कि सब कोई के मया, दुलार, प्यार सब अच्छे से मिले, है ना? ठीक है। अच्छा, आप मन देखे हो फिल्म, कैसे लगिस? आपो मन फिल्म में काम करे हो का? नहीं, नहीं, नहीं करे। नहीं, अच्छा, अच्छा। ये मोर वाइफ है। जी। हाँ, मोर नाम किशन है और मैं कोरबा से हूँ, बेसिकली रायपुर में रहता हूँ, मुआ में। जी। ये मोर वाइफ है, है ना? अच्छा, कैसे लगिस आप मन ला, आप मन के जो पति देव फिल्म में काम करे, दूल्हा बने, दूसर हीरोइन ला लेके गए, और आप मन एक नहीं हो? नहीं, मोला बहुत अच्छा लगिस हे, देखे हो तो। जी। हाँ। हाँ, मतलब आप मन के कहना है कि वो जेला ले बिहाव करे, ओला लेके जाए ऐसे? नहीं, नहीं, रियल जिंदगी में नहीं भाई। अच्छा। हाँ, वो सिनेमा तक ही नहीं। हाँ, ठीक एमा है। जो तो गाना है ना, तोर बर मैं आषाढ़ सावन माघ पूसो, वो एकदम जचथे हमन बर भाई, वो एकदम फीलिंग वाला गाना है। एक बार गा के सुनाते हो। तोर बर मैं आषाढ़ सावन, तोर रंधना गढ़ना है मनमोहनी, तोर मया म खुश हूँ। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। जबरदस्त। आप मन देखो सर फिल्म। मन के बताओ, का कहना है डोरी लेके आजा चाहे पिक्चर के बारे में? पिक्चर तो बहुत बढ़िया है, संगीतमय पिक्चर है, पारिवारिक पिक्चर है और पिक्चर हा एकदम मस्त बनाए गए है कि मनोरंजन, एंटरटेनमेंट से भरपूर पिक्चर है। पब्लिक ला पूरा बांध के रखे पिक्चर हा, कहीं पर भी मतलब आदमी ला मोबाइल देखे के भी मौका नहीं मिला है। और गाना मन ला तो आप सुनते हो यूट्यूब के माध्यम से, इंस्टाग्राम के माध्यम से, फेसबुक के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से गाना मन बहुत लोकप्रिय गाना है, वायरल में चलथे गाना मन। और पिक्चर अतका मस्त संदेश भरा पिक्चर है और एकदम साफ सुथरा पिक्चर है, पारिवारिक पिक्चर है। और मैं आप मन से विनती ये चाहूँ कि एक बार पिक्चर देखाओ और अपन मया दुलार देवा और हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, पारिवारिक है, जो रिश्ता नाता है, ये सब चीज़ में दर्शाया गया है, ओला आगे बढ़ावा। ज़्यादा मैं कुछ नहीं कहूँ, पिक्चर एक बार देखाओ, ओकर बाद तुमन स्वयं जानदार हो। मोर ये कहना है कि काबर देखना है, काबर देखना जरूरी, मतलब पिक्चर। पिक्चर हा मैसेज भरा है, पारिवारिक पिक्चर है, तो एक बार देखना ही चाहिए कि हमन के छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, वो हा, और जो नाता रिश्ता है, पारिवारिक नाता रिश्ता है, ओला कैसे बना के रखथे और हर प्रकार के आप मन ला देखे मिलही। मैं ज़्यादा लंबा वीडियो ला नहीं खींचना चाहता हूँ और ज़्यादा बनाना नहीं चाहता, एक बार पिक्चर ला के देखो और अपन मया दुलार जरूर देवो। जी, का करूँ बता? 100 मोर पान सुपारी।